पुलांपिं उपकुलपतितय्सं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीयात प्राज्ञिक मर्यादाया पालना यायेत इनाप याःगु दु। झापाय् वंगु मंगलबार दुर्गा प्रसाईं पलिस्था यानादीगु क्यान्सर अस्पतालया उलेज्याया झ्वलय् प्रधानमन्त्रीं यानादीगु भाषणया खँय् बुधबार पुलांपिं उपकुलपतितय्सं विज्ञप्ति पिथनाः विरोध याःगु खः। ओलीं थःगु भाषणय् झापाया प्रस्तावित बीएनसी मेडिकल कलेजयात चिकित्सा शिक्षा कार्यक्रमया सम्बन्धन बीगु आश्वासन बियादीगु खः। आः ऐन व कानूनया मर्यादा दुने च्वनाः वा उकी माःकथं भिंकाः चिकित्सा शिक्षायात च्वन्ह्याकेगु पलेसा राज्यपाखें माःबलय् जक सःतेगु व्यवहार यायेगु धइगु तसकं तःधंगु विडम्बना खः। झिम्ह पुलांपिं उपकुलपतितय्सं पिकनादीगु मंकाः विज्ञप्तिइ धयातःगु दु। विश्वविद्यालयया स्वायत्तता व प्राज्ञिक स्वतन्त्रताया लागि जुइमाःगु प्राज्ञतय्सं नं गनं थासं वःगु दबाब हुनिं वा दुनेया इच्छां प्राज्ञिक मर्यादा अःखः छुं नं कथंया क्वःछिना कायेगु दुर्भाग्यया खँ खः। उमिसं ई दुबलय् हे द्वंगु भिंकाः प्राज्ञिक मर्यादाया पालना यायेत तकं इनाप याःगु दु।